राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन अउ मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ट्रिपल IT के दीक्षांत समारोह म शामिल होइन, सफल छात्र मन ल दीन उपाधि। नवा रायपुर के ट्रिपल IT संस्थान म होए दीक्षांत समारोह म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह सफल विद्यार्थी मन ल उपाधि प्रदान करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह विशिष्ट अतिथि के रूप में मौजूद रहिन। उहें, राज्य सरकार के कुछु मंत्री मन घलो विशिष्ट अतिथि के रूप में शामिल होइन। ए बेरा म सफल विद्यार्थी मन में से तीन विद्यार्थी मन ल पीएचडी, 15 विद्यार्थी मन ल एमटेक अउ 113 विद्यार्थी मन ल बीटेक के उपाधि प्रदान करे गिस। विद्यार्थी मन ल वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले संबोधित करत राज्यपाल ह किहिन कि सफल विद्यार्थी मन छत्तीसगढ़ के ही नहीं, बल्कि देश के और पूरे दुनिया के नाम रोशन करे बर तैयारी करें। मुख्यमंत्री के कहना रहिसे कि छत्तीसगढ़ म अतेक बने संस्थान के स्थापित होए ले इहां के युवा मन ल नवा-नवा मौका मिलत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।